चरण सरोज रज निज मनमुकुरसुधारी वरणो रघुवर जो फल जोदायकुफलचारि बुद्धि न जानिके सुमिरो पवन कुमा बलबुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार जय हनुमान ज्ञान गुणसागर जय कपिशतेहु लोक उजागर रामदूततुलितबलधामा अञ्जनिपुत्रपवनसुतनामा महावीरविक्रमबजरङ्गी निवार सुमति के संगी कंचन वदन विराज सुवेसा कानन कुंडल कुञ्जित केसा हात वज्र और्ध्वजा विराज कान्धे जने उसाजे शंकर सुवन केसरी नन्दन तेजप्रताप विद्यावान विद्यावान् चातुर राम काम काज करिबे को आतुर प्रभु चरित पत्र सुनिबे को रसिया राम लखन सीता मन बसिया सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा विकट रूप धरि लंक जरावा भीम रूप धरि असुर संभाले राम चंद्र के काज संभाले लाए संजीवन लखन जी श्री रघुबीर हर शिवर लाए रघुपति की बहुत बड़ा यि तुम मम प्रिय भरत हि समभाई सहसवदन यश गावे अस कहि ब्रह्मादि सनकादिकब्रह्मादिमुनीषा नारद शारद सहितहिषा यम कुबेर दिक्पाल जहाँ ते कवि कोविद कही सकय कहाँ ते तुम उपकार सुग्रीव ही की राम मिलाए राज पद दीना तुम मंत्र विभीषण माना लंकेश्वर भय सब जग जाना जुग सहस्र योजन पर बानो लील्योता ही मधुर फल जानो प्रभु मुद्रिका मिल मुख माहि जल गए गये अचरज ना दुर्गम काज जगत के जेते सुगम अनुग्रह तुम्हरे ते राम दुआरे तुम रखवारे ओतना गया बिन पैसारे सब सुख लह तुम्हारी चरणा तुम रक्षक काहू कोडरना आपन तेज संभालो आप तीनो हाकते काप भूत पिशाच निकट नहीं आवे महावीर जब नाम सुनावे। रोग हरे सब पीडा जपत निरन्तर हनुमत बीरा संकट से हनुमान छुडावे मन क्रम वचन ध्यान जो लावे सब पर राम तपस्वी राजा इनके काज सकल तुम साजा और मनोरथ जो कोई लावे सोई समित जीवन फल पावे चारो जुग पर ताप तुम्हारा है पर सिद्ध जगत उजियारा साधु संथ के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे नव निधि के दाता असुवर दीन जानकी माता राम रसायन तुम्हारे पासा सदा रहो रघुपति के दासा तुमरे भजन राम को भाव जन्म जन्म के दुख बिस्राव अंत काल जहाँ जन्मी हरि भक्त और देवता चित्त न धरई हनुमत से सर्व सुख करई संकट कटे मिटे सब पीड़ा जो सुमिरे हनुमत बल बीरा जय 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 हनुमान गोसाई कृपा करहु गुरुदेव कि नई शत बार पाठ कर जोई छूट ही महा महासुख होई जो यह पढ़े हनुमान चालीसा होय सिद्धि सा की गौरीसा तुलसीदास सदा चेरा की नाथ हृदय महाडेरा पवनतनय सङ्कटहरण मङ्गलमूर्तिरूप रामलखन सीतासहित हृदय बसहु सुरभूप बोल पवन सुत की जय स्यावर रामचन्द्र की जय